शशिकला मानन्धरजुयात थन न्ह्यःने ब्वनाच्वना। वय्कःयात नं लापा थानाः हनाबना तयादीत सकसित इनाप यानाच्वना। वय्कः धुंकाः रेणु श्रेष्ठ, बाखं च्वमि मय्जु रेणु श्रेष्ठपाखें नं सफुती दुथ्याःगु बाखं न्यनेगु जुइ। चिबाखं च्वमि गोविन्दमान श्रेष्ठजुया चिबाखं सफू समुद्र मन्थन नकतिनि हे विमोचन जुल। थ्व विमोचन जूगु सफुती दुथ्याःगु छपु बाखं ब्वनेत जितः नकतिनि हे महेन्द्र गोपालजुं इनाप यानादीगु खः। आः जिं थ्व सफुती दुथ्याःगु छपु बाखं ब्वनेत्यना। 43 पु बाखं दुथ्याःगु थ्व सफुती जितः दकलय् यःगु शीर्षक यःगु धाये, बाखं ला जिं मब्वनानि। थ्व समुद्र मन्थन हे जितः ब्वनेगु मन जुल। उकिं चाहिँ जिं दकलय् न्हापांगु समुद्र मन्थन चिबाखं वाचन यायेत्यना। समुद्र मन्थन 1। बाखंया द्यःत, दैत्यत थौंकन्हय्‌यापिं खः, पुराणयापिं मखु। द्यःत धाल कि हे थौंकन्हय् कि चथाद्यःत न्ह्यःने वइ, कि हेक्साद्यःत, कि मेद्यःत, दैत्यत दैत्यत हे जुल। सत्ययुगय् थें द्यः दैत्यतय् दथुइ समुद्र मन्थन यायेगु खँय् हानं छकः सहलह जुयाच्वन। हेक्साद्यः नं धयाच्वन, समुद्र मन्थनं कामधेनु सां पिहां वइ, कल्पवृक्ष पिहां वइ, देवराज इन्द्रया ऐरावत किसि, दैत्यराज बलिया उच्चैःश्रवा सल, नारङ्गद्यःया कौस्तुभमणि, दैत्य सुन्दरी वारुणी देवी, देवगणया अप्सरागणत फुक्क फुक्क हानं हानं पिहां वइ। हेक्साद्यःया खँ न्यन्यं दैत्यत अधैर्य जुल। दैत्यत हाल हल, इना इना कायेगु खः नि सा फुक्कं, मखु ला? अवश्य, हेक्साद्यः नं बचं बिल। खँपु स्वानाः यन हेक्साद्यः नं, समुद्र मन्थनं लक्ष्मीद्यः नं पिहां बिज्याइ। तर लक्ष्मीद्यःया नां वयेवं हे वांखाः म्हुतुम्ह वांखाःमार दैत्यं वा छ्यातां तयाः दाबी न्ह्यब्वल। न्हापा नारङ्गद्यवं ल्ययाकाःगु लक्ष्मीद्यःयात थुपालय् दैत्यतय्सं कायेगु। अले लक्ष्मीद्यःया ख्याः व भुच्चात द्यःतय्त बीगु। म्हुं छिकाः ल्हाःम्ह मुष्टिकासुर दैत्यं ल्हाः म्हुं छिनाः घोषणा यात। अले लक्ष्मीद्यःया ख्याः व भुच्चात द्यःतय्त बीगु। ल्हाः म्हुं छिनाः मुष्टिकासुर दैत्यं घोषणा यात। लक्ष्मीद्यःयात हे दैत्यगणय् ख्वारक्क दुथ्याकेगु का। फा ख्वाः वःम्ह शुक्रामुख दैत्यं क्वःछिनाबिल। विवाद जब चरमय् थ्यन, चथाद्यवं न्हूगु निकास पित हल। मां लक्ष्मीद्यःयात द्यः दैत्य निखलसिया धुकुतिइ पालंपाः दुस्यकेगु। थुकिया जिम्मा बरु जिं हे कयाबीगु। तर खुँद्यः चथाद्यः, अजाःम्हय्सित धुकू क्वथाया जिम्मा बीगु खइ ला? शंका दैत्यतय्त। शंका दैत्यतय्। अथेसां छु याये, मेगु लँपु नं दुगु मखुत। चथाद्यःया प्रस्ताव दैत्यतय्सं स्वीकार यात। समुद्र मन्थनं अमृतया धम्प नं पिहां वइ। हेक्साद्यः नं खँपु न्ह्याकाः यंकल। खबरदार, न्हापा थ्व हे धम्पखं द्यःतय्त अमृत त्वंकाः दैत्यतय्त अय्लाः त्वंकल। थ्व छल, थ्व कपट, थ्व धोखा आः सह याये फइ मखु। दैत्यतय्सं हानं कोलाहल यानाः हाल हल। शान्त, शान्त, शान्त। द्यःतय्सं छपाः म्हुतुं बाचा ल्हात। नयेगु, त्वनेगु, फ्ययेगु, चुचुप्यायेगु, चिचित्यायेगु फुक्कं भागबन्डा जुइ। समुद्र मन्थनं पिहां वइगु अमृत रस नं भागबन्डा हे त्वने। द्यःतय् बाचां दैत्यत प्याखं ल्हुल। दैत्यत प्याखं ल्हूगुलिं द्यःत नं प्याखं ल्हुल। तर मनूत धाःसा फुक्क ग्यानाच्वन। लाय् लाय् ब्वयाः हाला हल मनूत, सावधान, सावधान, समुद्र मन्थनं कालकूट बिख नं पिहां वइ, थ्व बिख सुनां त्वनी ले? थ्व बिख त्वनेत सु भोलेनाथ न्ह्यजी ले? छझाः ख्वाउँसे लःकस आः मनूतय् सलं। थुबलय् हे न्हाचःनिसें सुंक च्वनाच्वनाच्वंम्ह नयेद्यः नं जुरुक्क दनाः धाल, थौंकन्हय् अणुबम, परमाणुबम, विषाणुबम, जीवाणुबमया नं व्यापार जू। मृत्युया व्यापार, सीम्ह लासया व्यापार, शोकया व्यापार, सन्तापया व्यापार, कालकूट बिखया नं व्यापार यायेगु, कालकूट बिख नं मियाः लबः नयेगु, माकुक चाकुक लबः नयेगु, कालकूट बिख नं मियाः लबः नयेगु। नयेद्यःया नयेगु हे खँ। द्यः दैत्य निखलंसिनं नयेद्यःया खँय् करतल ध्वनि समर्थन यात। मनूत जक चिल्लाय् मिल्लाय् दंकाः हालाच्वन, त्राहिमाम, त्राहिमाम, त्राहिमाम। द्यःत दैत्यत निखलकं न्हूगु सम्झौता पत्रय् ल्हाःचिं तयाच्वन। समुद्र मन्थन चिबाखं थन हे क्वचाल। चिबाखं च्वमि गोविन्दमान श्रेष्ठजुया भिं उसाँय्‌या कामना यासें जि बिदा फ्वना। सुभाय्। ग्वसाःखलःया इनाप कथं समुद्र मन्थन दुनेया छपु बाखं न्यंकादीगुलिं वरिष्ठ साहित्यकार मय्‌जु शशिकला मानन्धरजुयात दुनुगलंनिसें सुभाय् देछाना।